ये राधा कृष्ण वाले हरे। ये देखो, ये दे ट्रेंडिंग। छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे लायरा सीजी ब्लॉग में आप मन के। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। संगवारी हो, आज के ब्लॉगिंग ला अभी मैं हा 2:30 बजे शुरू करत हव संगवारी हो। सुबह टाइम बहुत काम करत रहेन, मतलब काम भी बहुत रहिस हेवे, त टाइम नहीं मिलिस हे, त नहीं करे, ब्लॉग नहीं बना पाहूँ। सुबह पूरा पाटा ला छाबे हन संगवारी हो, तीर तीर मन हा पूरा हे हो गे रहिस हवे, त छाबे हन पाटा ला, तेकर वजह सुबह ब्लॉगिंग नहीं करे हूँ। त आज के ब्लॉग में आप मन ला दिखाहूँ मोर चूड़ी कलेक्शन, चूड़ी कलेक्शन दिखाहूँ संगवारी हो। ब्लॉग में बने रहू और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू। और थोड़ा एक दिन गैप हो जाथे, तहन मोर थोड़ा कांची लग जाथे बोले बर एकदम। संगवारी हो, आज गुरुवार हरे, त खुरसुनी के बाजार होथे, त खुरसुनी बाजार जात हे, कुछ सब्जी नहीं है त लाहूँ करके। अउ मोला पूछत रहिस का का सब्जी लाहूँ करके, त मैं ह बोले हूँ कुछ भी ला लेबे अपन मन से करके। ए दे गाड़ी निकालत हे बाजार जाए बर। हमर गाड़ी रखे खड़े संगवारी हो, देखो ए दे। ना जी, कपड़ा मन सुखा हे, निकाले नहीं हूँ। काला रे? कल जाबे राधिका? बाजार। त तोर पापा गे होही हो, एहे बेचे ला, बर्फ बेचे ला। ते जाबे ना लिसु बाजार? ते जाबे लिसु? नहीं। अमन तको जाही। चप्पल ला पहिन के आ तो। जा तो सैंडल ला पहिन ले। ए हनी देवार भी जाहूँ कहात ना हनी। ये कपड़ा उठाना रे, सुन। देखो संगवारी हो, बाजार जाए बर निकलत हे धुरू ह। का लाबे जी? का का सब्जी लाबे? तोर बर मार्केट में जिमी कांदा मिलही, जा ना, लेके लाबे जिमी कांदा। मछली। तो संगवारी हो, पतिदेव मार्केट से आ गए और मार्केट से जरी और भिंडी ला है, त अभी बनाहूँ भिंडी ला मही में, और कल भी मही में बनाहूँ जरी ला। ये देखो, लाहे जरी, इतना बड़े बड़े अभी आहे जरी लाहे, मस्त दिखत हे। मसूर और मही में बनाहूँ। अउ का लाहे? भिंडी लाहे, भिंडी। अउ का लाहे? नींबू मंगाए रहूं संगवारी हो, ये दे। नींबू लाहे वे। अभी गर्मी दिन में नींबू डाल के पानी वानी पीबे तब अच्छा लगथे। सूख जाथे एकदम जल्दी नींबू ह। हमर गांव के मार्केट में भी ले रहे हंव, अउ हमर गांव के मार्केट के खतम हो गए, तब खुरसुनी बाजार से मंगाहूँ। जरी और भिंडी लाहे, अउ तिलिसा ल पकड़ के लावत हे। हाँ। त संगवारी हो, मोर खाना पीना पूरा बन गे। अउ अब पानी से आ हूँ, पानी ला हूँ। रात को खाना वाना बनाए के बाद में यहाँ पानी जात हूँ, ठंडा वाले लाए हूँ पानी, तब अच्छा लगता है। अउ हनी ह खात हे भात, अतक ना जल्दी ओला भूख लग गे, त आज हनी खात हे भात जल्दी से। एकदम फ्री होए के बाद दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। अभी बजत हे 7 बज गे हे संगवारी हो, 7 बज के 2 मिनट हो गे हवे। खाना वाना खाए के बाद दिखाहूँ आप मन ला लास्ट में मोर चूड़ी कलेक्शन। मोर बाल हाथ एकदम उझड़ गे हवे। सुबह मतलब कोरे रहूँ दोपहर में और तेल नहीं डाले ना, तेकरे कारण पूरा बिगड़ गे हवे, एती एती हो गे हे। और हनी बेचारा ल भूख लगत रहिस त खाना खात हे, और लिसु ह टीवी देखत हवे। हम मन खाबो संगवारी हो, एकदम भूख लगथे मोला, जल्दी से भूख लगत हवे आज। अउ खट्टा म बनाए हव, मतलब पति देव बनाए हे भिंडी ला, त एकदम खाए के मन लगत हवे। मही सब्जी गर्मी दिन में एकदम सुहाथे, मही सब्जी ह, मही ह। अउ मिले ल भी नहीं धरे गर्मी दिन में मही वही ज़्यादा तौर से सब मन अपन घर के लिए ही रख लेथे। त चलो खाना वाना खाथन संगवारी हो, फिर मिलबो आप मन से और तब दिखाहूँ आप मन ला मोर चूड़ी कलेक्शन ला। त चलो संगवारी हो, अब दिखाहूँ आप मन ला मोर चूड़ी कलेक्शन ला। पूरा निकालत हूँ, फिर दिखलाहूँ आप मन ला। डेली यूज के लिए हरे हा। एमे पूरा कंगन और गोल्डन के चूड़ी हेवे। ए संगवारी हो, देखो मोर चूड़ी मन ला। ऐसे रखथों मैं हा, अउ एमन घर पहने के हरे त, अउ घर पहने भी हे, गाँव जाथन तब भी पहन लेथों। ये दे, ये पूरा रेड और गोल्डन के हरे। ये देखो, धरत नहीं बनत हे संगवारी हो, पकड़त पकड़त। ये दे, कैसे लगत हे तेला कमेंट में बताओ आप मन हा। ये दे, तो चलो संगवारी हो, ए वाले कलेक्शन हो गए, ए वाले के हा, डिब्बा के हा, एला रख देथन। ये देखो, ये दे ट्रेंडिंग में चलत रहिस एकदम अभी बीच में, एक आध बार बस पहने हवं। ये दे, और ये देखो मोर साड़ी मन के मैचिंग कैसे लगत तेला आप मन कमेंट में बताओ। और ये देखिए, वैसे कलर के हो गए हैं, ये दे, ये वाले हरा कलर के हैं। ये भी देखो। ज्यादा अच्छा अच्छा नहीं है संगवारी हो मोर पास। ये रेड कलर के कंगन है, देखो एकदम मस्त दिखत है। और ये गोल्डन अभी एक बार निकाले नहीं है, एक बार और दिखाऊँ संगवारी हो आप मन ला, अच्छा से रख देथों। और ये भी देखो, ये मोर लइका मन के मारे नहीं एकदम परेशान रहिथे, मैं पूरा देख खद्दर निकाल दे संगवारी हो। एला भी एको बार नहीं पहने हूँ, शादी वादी में जाहूँ त पहनहूँ करके ले हूँ ये दे। और देखो ये दे अलवा झलवा हे, रेड कलर के हरे संगवारी हो, ये दे मस्त दिखत हे। खोल के नहीं दिखात हूँ आप मन ला, ऐसे दिखा देथों करके। कंगन चूड़ी सब सेटिंग हवे एमे ये दे। और ये नया नया कंगन हवे मोर जगह, एको बार अभी पहरे नहीं हूँ एमन ला। ये पूरा दर्पण लगे हवे और ये सिल्वर कलर के हवे ये दे। ये मोर साड़ी के मैचिंग ले हूँ, अच्छा दिखत हे करके। ये दो संगवारी हो, देखो अलवा झलवा हे, मोर का ज्यादा नहीं है। और ये भी देखो, ये दो। तो देखो संगवारी हो, ये दे मोर चूड़ी कलेक्शन हो गए। बहुत दिन से दिखाहूँ करके बोलत रहे हूँ, चूड़ी और कंगन एक साथ दिखा देथों करके आज दिखात हूँ ये दे। और मोबाइल पकड़इया नहीं है तो आप मन ला मैं पहन वहन के नहीं दिखा पात हूँ, तब एक हाथ से दिखात हूँ। तो ये दे देखो मोर चूड़ी कंगन कलेक्शन है, कैसे है तेला आप मन कमेंट में जरूर बताहू। और मैं हा ज्यादा नहीं पहनों संगवारी हो, हैवी वाले मोला अच्छा नहीं लगे, मैं ऐसे सिंपल सिंपल पहनथों ये दे। ये देखो, ये वाले ला भी एको बार नहीं पहने हूँ, ये वाले तो पहन रहे हूँ, करवा चौथ के दिन पहने रहे हूँ। और ये वाले नहीं पहने हूँ, और लूँगी सोचा था एकदम अच्छा वाले कंगन देखे हूँ। ये वाला भी नहीं पहने हूँ संगवारी हो, एकदम महंगा वाले हरे मन है। अर्जुंदा से लेके ला हूँ, पति देव के साथ गे रहे हूँ तो। मोर अलवा झलवा चूड़ी कलेक्शन और कंगन कलेक्शन कैसे लगिस तेन कमेंट में आप मन जरूर बताहू। और मोर घर वाले है ना, घर में रहे के बाद भी मोर मदद नहीं करे संगवारी हो ब्लॉग बनाए बर। एको कन मोबाइल ला पकड़ दे जी, एक कन दिखाहूँ अच्छा से, कहूँ नहीं दिखाइस हे, बहुत गुस्सा लगथे मोला एकदम हे। त मैं अपन तरफ से अलवा झलवा दिखाहूँ संगवारी हो, दिखात बनिस वैसन। और कमेंट करके जरूर बताहू कैसे लगिस मोर चूड़ी कलेक्शन तेला। मोर पास ज़्यादा नहीं है संगवारी हो, जो भी रहिस तेला आप मन ला दिखाहूँ। और मोला ना अतना आइडिया नहीं है, मतलब कैसे टाइप से पहनना चाहिए चूड़ी और कैसे टाइप से लेना चाहिए, ये सब चीज़ मोला नहीं आइडिया है संगवारी हो। जो भी रहिथे ले लेथों और पहन लेथों, एकदम ज़्यादा से अच्छा से मोर पहने वहने नहीं आए। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखत हन। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय सतनाम। और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू संगवारी हो।